2013 में केंद्र सरकार द्वारा, और उसमें कहा गया था कि सोशल इम्पैक्ट, सामाजिक प्रभाव, उस प्रभाव को देखा जाएगा। लेकिन उस एक्ट में से धारा को हटा दिया। एका पद्दा हेको मया निम्है? एका पद्दा हेको? कटचाचो। कटचाचो हेको। क्रिस कॉलोनी कटचाचो। और मुंजरा करके मुंजरा निम्है? मुंजरा केरा। आय, और बछर के रई आगे? आय। डंडी उंडी पाड़ना और ताम मला थोड़ा पाड़ा, पाड़ा ना। हाँ। ईद चाला आयो हिको, ई कटचाचो पद्दन तरा हिकनर, तिना झांकी के रूप में बरचका रअनर। और पूरा विश्व आदिवासी दिवस की शुभ अवसर पर इन्ना बहुत ही दव ले इन्ना ख़द्द ख़र्रर होरमर मिलरर की छाय दलते होरमर बरअर की इन्ना ऐतिहासिक मुड़मा जतरा टोंका जमा मंजका रअनर और सुंदर सा परिचय चिआ लगनर नम्है आदिवासी संगठित और ओन्टा ओन्टा आलारिन पूरा विश्व आदिवासी दिवस नू आदिवासी कोहा और महान सोच कमआ गे इन्ना एन्ने प्रोग्राम मंजकी रई। तो एन्ने संयुक्त राष्ट्र संघ नू शुरुआत मंजकी चे आदिवासीर की जो महान रहचर आर होरमर मिलरअर की इदी शुरुआत मंजर इन्ना होरमी गुसन होरमी देश नू आदिवासी दिवस मनाबआ लक्कर रअनर। तो अदिन में इतना गिन प्रयास मना लक्कर रअदन। खेले को तो हाँ, ठीक है। हाँ। हाँ, जोर से बोलता तो बड़ा सुस्त रहा। धन्यवाद। हमारे राजू महाराज सर। जय धर्म। जय धर्म। हाँ, ठीक है। हाँ, ठीक है। हाँ? अच्छा, बाद में दिखाएंगे। नमस्कार सर। निंग्है एन्दर नामे बाबू? मेरा नाम है पुनीत राम। और एका पद्दा हेको निम्है? कटचाचो। कटचाचो, कटचाचो। चाचो का कटचाचो? कटचाचो। कटचाचो हेको। तो इन्ना मुड़मा जतरा टोंका नू एरा लगदर का कटचाचो पद्दन तरा झांकी लेके बरचका रअनर। इन्ना आयोगर हूँ बड़ा खुश रअनर। ख़द्दर, बचगीर, होरमर इन्ना मुड़मा जतरा टोंका रई, ऐतिहासिक टोंका रई। विश्व आदिवासी दिवस की शुभ अवसर पर होरमर जुटका रअनर इन्ना अच्छा माहौल तैयार नना हेद्दे। और